समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी कि आखिरकार पावर स्टार पवन सिंह के 4 गो देवी गीत रिलीज हो गई बा। अब कितना और देवी गीत रिलीज होके वाला बा ए साल। जी हाँ भैया, आप सबके हम फाइनली बतावल बनी कि आखिर अब कौ गो और गाना रिलीज होके वाला बा देवी गीत, और कौना कौना चैनल से रिलीज होके वाला बा। जितना भी गाना और आवेला बा कौना कौना चैनल के माध्यम से रिलीज होके वाला बा बताओ, आप सबके ये वीडियो में जानकारी मिली। तो चलिए सबसे पहले आप सबको बता दी कि दुर्गा पूजा के जौन गाना आयल बा पवन सिंह के देवी गीत, सब गाना के पब्लिक बहुत ही ज्यादा पसंद कर रहा बा। और फाइनली आप सबके बता दी ए साल के जितना भी गाना रिलीज हुए बाटे सब अलग अलग टाइप के गाना बाटे, और सारा गाना जबरदस्त बटे और सबके पसंद आवता गाना। जी अब चलिए मैं आप सबके बता दी कि आप सबके कितना गाना और पवन सिंह के सुने के मिली, देखे के मिली। तो आप सबके बता दी भैया 2 और गाना। जी हाँ भैया, 2 और देवी गीत आप सबके सुने के मिले वाला बा, देखे के मिले वाला बा, वो भी भैया डायरेक्ट वीडियो सॉन्ग। आप सबके बता दी 2 गाना जौन आवे वाला बाटे ओमे आप सबके बता दी एक गाना जौन रिलीज हुई भैया वो रिलीज हुई पवन सिंह ऑफिशियल यूट्यूब चैनल। जी हाँ भैया, पवन सिंह ऑफिशियल यूट्यूब चैनल के माध्यम से रिलीज हुई एक गाना, और एक गाना रिलीज हुई DRJ रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल। जी हाँ भैया, DRJ रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल के माध्यम से। जी हाँ भैया, अब हालांकि में एक खास अपडेट ई बा कि इस साल विदाई गीत आवेला बा, आप सबके पता बा। तो विदाई गीत भैया DRJ रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल के ही माध्यम से आई। यह अपडेट हमरा जानकारी के के बाद पता चलल बता आप सबके बता रहा हूँ। हालांकि ऑफिशियल अपडेट जैसे ही हम बता दें, लेकिन इतना आप सब जानी 2 और गाना आप सबके देखे के मिले वाला बा देवी गीत के साल के पावर स्टार पवन सिंह के। जी अभी आप सबका अपडेट कैसा लागल और आप सब बताई भैया 2 गाना और आवे वाला बा, विदाई गीत भी आवे वाला बा, आप सबके कितना ये अपडेट पसंद आई कमेंट सेक्शन बताई। चलते चलते वीडियो के लाइक करी और ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर करी।